तो दोस्ती मन एखन मोई उ जगह में आहो जहाँ की दिल इतना सुकून लागत है। सबसे अट्रैक्टिव वाला जगह में आहो जन के रूरी मन देखे पारत रह, पीछे बटे चारों तरफ पत्थर पत्थर, बीच में पानी। तो यहाँ से हमके लेफ्ट लेके पड़ी। जोहार दोस्ती मने रूरी सो बन के फिर से एक नया ब्लॉग वीडियो में स्वागत है। तो दोस्ती मने एखन मैं पहुँच हमार झारखंड सिमडेगा जिला कर दनगदी नदी कहना से यहाँ रूरी मन देखे पारत रह पीछे बटे। तो सच बता मने मौके इतना ज़्यादा खुशी लागत है रूरी मन के बताए नहीं पार काहे कि रूरी मन देखे पारत रह इतना ज़्यादा खूबसूरत व्यू हुई है, इतना ज़्यादा खूबसूरत दिशा है पीछे बटे। तो एखन कर ब्लॉग में रूरी के पूरा देखा बला हूँ एक एक ठो करके। और ये बहुत ज़्यादा खूबसूरत जगह है कि हमार कहमू है झारखंड कर बहुत ही जाने माने फेमस नदी भी है और जगह भी है। तो रूरी मन का पूरा देखे के लिए मिली ब्लॉग में, बस रूरी मन ब्लॉग के एंजॉय करते रहो। तो रूरी मन देखे पारत रह जोन हमार ये एरिया में हमार लाइन कर सुविधा न है। तो यहाँ बहुत ही सुंदर एक हमार जोन की सोलर पैनल लगल है जोन की लाइट कर सुविधा जब सांझ हो जाए तो यहाँ इंजत हो कही के। और बहुत ही यहाँ सरकारी उन्नति हुई है जैसन कि रूरी मन देखे पारत रह यहाँ कितना सुंदर देखे के लिए बनाल जा है और उस साइड बटे भी बनाल जा है, बैठे के लिए बनाल जा है देखे के लिए। और साथ में रूरी मन के उस साइड बटे अगर बात करूँ तो उन्हें मंदिर भी आ है और उन्हें बड़का बड़का पत्थर भी आ है, पाखन भी आ है। और साथ में रूरी मन की सबसे ब्यूटीफुल अगर बात करूँ तो हिने नदी आ है जोन की बहुत ही अट्रैक्टिव आदि मन के करेला। और एखन रूरी मन देखे पारत उतना ज़्यादा पानी न, लेकिन जब जब पानी हो जाए तो और भी ज़्यादा सुंदर लगेला। तो रूरी मन देखे पारत तरफ ये है कि हमर जोन की दनगदी नदी कहना से। तो रूरी मन के एखन लेके जाऊँ पत्थर बटे काहे कि इतना सुंदर जोन व्यू सबसे अट्रैक्टिव कहले हमर जोन पाखन देखती ओ है के। तो रूरी मन के हमर शुरू से लेके इस बटे लेके रूरी मन के लेके जाऊँ मंदिर हो के उस साइड बटे। ओ भाई नज़ारा देखा, नज़ारा इतना खूबसूरत नज़ारा झारखंड कर। तो सबसे अच्छा वाला बात यह है कि यहाँ हमारे पिए के लगिन जोन के दर्शक मन जोन के बाहर से आए रहो बुले के लगिन उमनक लगिन पिए कर पानी कर भी सुविधा करल जाए। तो हिने हमारे एक मंदिर है तो एखन रोरी मन के लेके जाम मंदिर बटे। और खास करके अगर यहाँ लोकेशन कर बात करूँ तो बहुत ज़्यादा ब्यूटीफुल और सुंदर हुई है। तो मैं एखन जाए वाला हूँ जोन की ऊपरे बटे। मैं सबसे ऊपरे जोन के टॉप में एक ठो बना जाए से यहाँ हो। और अगर यहाँ व्यू कर बात करूँ पूरा दूर दूर से खाली पाखन खाली देखे के लिए मिला थे। इतना खूबसूरत जगह पहली बार ज़िंदगी में लाइफ में देखा। तो क्या इसलिए बाबू देखा जितना दूर दूर देखो उन्हें खाली पाखन खाली आ है और इतना खूबसूरत हो है यहाँ। जब पानी जब बढ़ी जाए तो और भी ज़्यादा सुंदर देखे के लिए मिलेला। तो देखा रूरी मन के लेके जाऊँ जोन की पानी ऐसे बटे और वहाँ भी देखा। और फिलहाल लेकिन मैं जोन जगह है वो टॉप है के सबसे ज़्यादा और यहाँ सबसे ज़्यादा अच्छा दिशा व्यू रूरी मन देख पाते उस साइड बटे। और इतना ज़्यादा पानी भी न के कमे पानी देखे के लिए मिलत है। और रूरी मन हुने भी देखत रह हल्का हल्का पानी ब्लू ब्लू पानी देखे के लिए मिलत है। तो देखा पानी जब हिने होने जाएला खाने पानी हिने हो जाएला और हिने आवेला फिर और हिने जाएला। वही चक्कर में जो पाखन है नहीं वो खिया खिया जाए और पूरा प्लेन हो जाए सब बटे। अगर हुने भी बात करूँ तो पाखन मन पूरा प्लेन प्लेन हो जाए उस साइड बटे। वह पानी को घुर घुर के हिने आवेला। वह उतना ज़्यादा सुंदर अट्रैक्टिव भी यहाँ कर लागेला। तो दोस्ती मन एखन मैं उ जगह में आहो जहाँ की दिल इतना सुकून लागत है। सबसे अट्रैक्टिव वाला जगह में आहो जन के रूरी मन देखे पारत रह पीछे बटे चारों तरफ पत्थर पत्थर, बीच में पानी। और जब पानी जब ज़्यादा हो जाए तो पानी को पूरा घुर घुर के नीचे बटे जाला। तो मन देखे पारत रहा, पीछे बटे जितना पत्थर है, जितना पाखन दिसत ही, पानी ऊपर में लाग लाग के पाखन के पूरा प्लेन प्लेन कर दे है। और ये है कि दनगंदी नदी, जोन की इतना ज़्यादा खूबसूरत हुई है पूरा। रोरी मन देखत रहा, पीछे बटे ऊपरे बट से पानी गिरते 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 नीचे आवेला, तो इतना ज़्यादा सुंदर लागेला रोरी मन के, का बतामो। बहुत ज़्यादा आनंद लागत है, बहुत ज़्यादा सुंदर लागत है मगर तो यहाँ आए के। तो रोरी मन के देखे पारत रहा, इतना बड़का बड़का पाखन, जो नहीं देखब तेने खाली पाखन खाली ही देखे के लिए मिलत है। तो ये है कि हमार सिमडेगा जिला कर जौन की दनगद्दी नदी कहे ना से। और रोरी मन के बताम, हिने नहाए के लिए सुविधा भी है, सुविधा कर ले उतना ज़्यादा पानी भी न है एखन तो। और हमारे ऊपरे बटे और ये जो नदी है से एगो पिकनिक प्लेस भी है कि यहाँ बहुत ज़्यादा भीड़ भी होएला और उतना ज़्यादा मतलब भीतरे बटे जाए नहीं चाहिए। मोर जो सजेशन आए रोरी मन को बता दी चाहूँगा, काहे कि यहाँ पत्थर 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 में थोड़ी भी अगर पाखन हिने उने हो जाए या गोड़ स्लिप हो जाए तो आदमी गिरे का चांस है इधर में। हाय रे दैया, फोटो तो और खत्म होला कि नहीं? हे रे पोज गजब। अच्छा लग रहा है कि नहीं लग रहा है? नहीं लग रहा है। क्यों? पता नहीं। पता नहीं। इतना बड़ा बड़ा पत्थर देख के अच्छा नहीं लग रहा है? नो। बान दुर्गा, तो ये जगह कर बारे थोड़ा बताओ नहीं, रोज दिना वाला। का बताओ, यहाँ मछली मन बड़का बड़का है। मछली खाली मैं तो एक नहीं देख लो बड़ मछली। बोल नदी बटे जावे, भीतरे ढुकबे तब दिसी बड़। अच्छा, ऐसन बात। नदी बटे। तो ये रहे हमर दनगद्दी नदी कर एक छोटका सा ब्लॉग। रूरी मन के कैसन लगी है बताओ कमेंट करके। अगर वीडियो अच्छा लग रही तो वीडियो के लाइक और शेयर करके लिए ना भूलब। साथ में हमारे चैनल में नया चैनल का भी सब्सक्राइब कर देबा। तो इसने ब्लॉग वीडियो देखे के लेकिन हमारे चैनल में बने रहो। तो चलो, अगला वीडियो में इसने मिलते रहो। सो मन के जोहार।